ठीक बा, ओकरा के देख लिया। ना बाबूजी, कोनो बात ना, हम देख ले। मालिक, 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 का रे? हमार शक सही निकला। रौरा इज्जत के फुलवारी के फूल वो ऑर्केस्ट्रा वाले के गले में झूल गई। अरे साला, साथ सब बोलना तो तू नटई जंपा ना, एक ही दबा दे। वैशाली बबनी केसरिया के साथे मोहब्बत के घुगनी छोक रहल बड़ी। साला, अगर तोर बात झूठ निकलल तो तोहरा हलक में हाथ डाल के जबान खींच ले। तोर जबान रौरा नमक से कीमती हमार जान नेखे भाई जी, मरे से ना डराई। हम अपना आँख से देख के आ रहल बानी। अविनाश जी बाबू, वो जुआ जिंदा ना बचे के चाहिए, जो जहर चाटे के बजाय हमार कलेजा काटे के हिमाकत कहीं ले बा। जी गाड़ी निकाल। भैया, वो मच्छर के मसले खातिर हम ही काफी बानी। जिंदा ना, ओकरा लाश लेके आई है। अरे तबे हमरे सांस में ताजगी आई। ठीक बा बाबूजी। तहार भाई है ना? भाई तो ओकरा खातिर है, तोरा खातिर तक कसाई है। मुर्गी काटे लगे बकरी ना, आदमी। और आज तोर बारी बाटे। ऐसा अपना बहनोई के गजरा मुरई मत समझो, न तो दहेज में तोहरा के ले जाई, आज अपन अंडर बियर धोवाई। ऐसा बहनोई पर हाथ ना उठावल जाला, ओकर गोरधरिया कल जाला। ई हाथ संभाल के रख, तिलक चढ़ावे के कामे आई। अरे देखो क्या बाला सा, माँ से कुत्ता के इतना माँ से साला गया कि बनोई कोने का सपना और ये जितना खो हो जाए। माँ से साला गया। तोरा हिम्मत के दाद देवे के परी। और कुछ ना ससुर जी, ते वहीं के बाद आशीर्वाद दी, बाकी तो हम अपने आप सब कुछ ले ले। देख लो इनकर हालत, पता चलल कि तू हमेशा खातिर खामोश मत हो जा। तब वैशाली के डोली उठा के हमारा घर तक के पहुंचाई रे। डोली तो हमनी के उठा ले सन, पर तोर अर्थी के उठाई। तारा बेटी के देह से जन्मल हमार बेटा, कान खोल के सुन ल। वैशाली हमसे प्यार करेली, आ उहे हमार मेहरारू बनी है। अगर शराफत से शादी करा देबो तो हाथ जोड़ ले, अगर गुंडई करबा तो गोड़ हाथ तूर के मंडप में बैठा के कन्यादान करवाई। बहुत बच्चा बाड़े, अगर हमरा सबर के बांध टूट गई ना तो तेरा किस्मत फूट जाए। ए अंगार यादव,
तोहरा सामने कोनो बच्चा ना, तार दामाद खेसारी लाल यादव खड़ा बा। एगो ऐसा ना हीर जेकर हाथ गिरला ना ता कान बहिर हो जाला, आ जब लात पड़ेला ता छाती पचक के 6 इंच गहिर हो जाला। हमनी के ताकत के वही तोरा अंदाजा नहीं के। अगर तानी के गरीब लाचार के खून पी के मजबूत हो गई बड़ा सा, तो हम अपना माई के दूध पी के यमदूत बन गई बानी। अगर हमरा वैशाली के तनिको तकलीफ भइल ना सारे, तनिको तकलीफ भइल ना, तो इतना मारब कि आंख से आंसू ना पेशाब बही।